हेरे मते भोला जी उदास काहे बैठल बा। चल एकरा से काहे भोला, अरे काहे रोआ गिरा के बैठल बड़ हो। का कहीं भैया, मोटापा से तंग बानी। अच्छा भाई देखो तनी हाड़ी नियन पेट निकलल जाता। हाँ कैसे पचकी है बुझाते नहीं। बस हाँ, अरे एकरा खातिर एके उपाय बा। उपाय बा भैया? हाँ तो बताई। अरे योग व्यायाम करे के पड़ी। योगा व्यायाम करे के पड़ी? कर भैया, कौन योगा करी? कुछो ना, हाँ आई गर्दन ऐसे ऐसे हिला देवे के पड़ी। ऐसे ऐसे हाँ तो हिला दे भैया। कब हिलावे के बताई, सवेरे की साँझ का? जब तरह खाना आई नू हाँ ना, वही घड़ी ऐसे ऐसे कर देवे के। खाना आवे तो हाँ ऐसे ऐसे।